श्री श्रीकृष्णाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ वासुदेवाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ नरनारायणाय नारायणाय नमः ॐ श्री प्रभवे नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री भक्ति धर्मात्मजाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री अजन्मने नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री कृष्णाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री नारायणाय नमः ॐ श्री श्रीस्वामीनारायण नमः ॐ श्री श्रीहरये नमः ॐ श्री स्वामीनारायण नमः ॐ श्रीहरिकृष्णाय नमः ॐ श्रीस्वामीनारायण नमः ॐ श्री घनश्यामाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ <Delire> श्री श्रीधार्मिकाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री श्रीभक्तिनन्दनाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री श्रीबृहद्व्रतधराय नमः श्री श्रीस्वामिनारायणाय नमः ॐ श्री श्रीशुद्धाय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीराधाकृष्णेष्टदैवताय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीमरुत्सुत्प्रियाय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीकालिभैरवाद्यतिभीषणाय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीजितेन्द्रियाय नमः ॐ श्रीस्वामीनारायण नमः ॐ श्रीजिताहाराय नमः ॐ श्रीस्वामीनारायण नमः ॐ श्रीतीव्रवैराग्याय नमः ॐ श्री नारायणाय नमः ॐ श्री आस्तिकाय नमः ॐ श्री नारायणाय नमः ॐ योगेश्वराय नमः ॐ नारायणाय नमः ॐ श्री योगकलाप्रवृत्तये नमः ॐ श्री श्रीस्वामीनारायण नमः ॐ श्री अतिधैर्यवते नमः ॐ श्री श्रीस्वामीनारायण नमः ॐ श्री ज्ञानिने नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री परमहंसाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री तीर्थकृते नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ तैर्थिकार्चिताय नमः ॐ नारायणाय नमः ॐ क्षमानिधये नमः ॐ नारायणाय नमः ॐ श्रीसदोन्निद्राय नमः श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री ध्याननिष्ठाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री श्रीतपःप्रियाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री सिद्धेश्वराय नमः ॐ श्रीस्वामिनारायण नमः ॐ श्री श्रीस्वतन्त्राय नमः ॐ श्री श्रीस्वामिनारायण नमः ॐ श्रीब्रह्मविद्याप्रवर्तकाय नमः ॐ श्रीस्वामिनारायण नमः ॐ श्री पाषण्डोच्छेदनपटवे नमः ॐ श्री नारायणाय नमः ॐ श्री स्वस्वरूपाचलस्थितये नमः श्री स्वामिनारायणाय नमः ॐ श्री श्रीप्रशान्तमूर्तये नमः ॐ श्री स्वामीनारायणाय नमः ॐ श्रीनिर्दोषाय नमः ॐ श्री स्वामिनारायणाय नमः ॐ श्री असुरगूर्वादि मोहनाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री अतिकारुण्यनयनाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री उद्धवात् प्रवर्तकाय नमः ॐ श्री स्वामीनारायणाय नमः ॐ श्रीमहाव्रताय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीसाधुशीलाय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्री साधु विप्र प्रपूजकाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री प्रस्तोत्रे नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री साकारब्रह्मवर्णनाय नमः श्री स्वामी स्वामिनारायणामः ॐ श्री स्वामी स्वामिनारायणाय नमः श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री स्वामिने नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री निवारकाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री सच्छास्त्र व्यसनाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री सद्यः समाधिस्थितिकारकाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री कृष्णार्चास्थापनकराय <Krushnaar> नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीकौलद्विषे नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीकलितारकाय नमः Hey. नाम श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री श्रीप्रकाशरूपाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री निर्दम्भाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री सर्वजीवहितावहाय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीभक्तिसम्पोषकाय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्री वाग्मिने नमः श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री चतुर्वर्गफलप्रदाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री श्रीनिर्मत्सराय नमः ॐ नारायणाय नमः ॐ भक्तवर्मणे नमः ॐ नारायणाय नमः ॐ श्री बुद्धिदात्रे नमः ॐ श्री नारायणाय नमः ॐ श्री अतिपावनाय नमः श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री अबुद्धिहृते नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री ब्रह्मधामदर्शकाय नमः नारायणाय नमः ॐ श्री अपराजिताय नमः श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री आसमुद्रांत आसमुद्रान्तसकीर्तये नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री मोचनाय नमः श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री उदाराय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री सहजानन्दाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री श्रीसाध्विधर्म प्रवर्तकाय नमः ॐ श्री नारायणाय नमः ॐ श्रीकन्दर्पदर्पदलनाय नमः ॐ नारायणाय नमः ॐ वैष्णव क्रतुकारय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री पञ्चायतनसन्मानाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री नैष्ठिकव्रतपोषकाय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीप्रगल्लभाय नमः ॐ श्रीस्वामीनारायणाय नमः ॐ श्रीनिस्पृहाय नमः ॐ श्री स्वामीनारायणाय नमः ॐ श्रीसत्यप्रतिज्ञाय नमः ॐ श्री स्वामीनारायणाय नमः ॐ श्री भक्तवत्सलाय नमः ॐ श्री स्वामीनारायणाय नमः ॐ श्री अरुषणाय नमः श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री दीर्घदर्शिने नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री विजयक्षमाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री श्रीनिरहङ्कृतये नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री अद्रोहाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री रुजुवे नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री सर्वोपकारकाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री नियामकाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री उपशमस्थितये नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री विनयवते नमः श्री स्वामी स्वामीनारायण नमः ॐ श्री गुरवे नमः ॐ श्री स्वामी स्वामीनारायण नमः ॐ श्री अजातवैरिणे नमः श्रीस्वामीनारायण नमः ॐ श्रीनिर्लोभाय नमः श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री महापुरुषाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ श्री आत्मदाय नमः ॐ श्री स्वामी नारायणाय नमः ॐ